भाई, सारे बहन भाइयां ने राम राम, बहू बेटियों ढेर सारा आशीर्वाद, सदा सुखी रहो, अपने बच्चों को कामयाब बनाओ बेटा। आगे का टाइम बड़ा कंपटीशन चल रहा दुनिया में, कै साल तै बेटे, अपने बच्चों पे ध्यान दो। सबसे बड़ा धन यही है, सबसे बड़ा धन यही है मेरी बहू बेटियों। ले आज बता दूँ तमने, मैं ज्यां तो बताऊँ हूँ, तम स्याणी भतेरी हो, पर पैसा कमाणा बहुत ज़रूरी है इन अपने बच्चों के लिए। पर जिस दिन ये लायक हो जाएंगे, ये सफलता प्राप्त कर लेंगे अपनी, बेशक चाहे घर में एक पैसा नहीं हो, उस दिन पैसे का ढूं लाग जाएगा, जिस दिन आपके बच्चे सक्सेस हो जाएंगे। मेरी बेटियों, ढेर सारा आशीर्वाद है तमने। अपने घरों में हंसती रहो, मुस्कुराती रहो। जो दूसरे को हंसा दे, इससे और कोई अच्छी बात नहीं होती बेटा। अपने चेहरों पर भी मुस्कान रखो और परिवार के चेहरों पर भी। आप अच्छे घरों की बहू बेटियां सदा सुखी रहो बेटी। आज सुनो बे, मेरे साथ की बाहणां ने बताऊँ हूँ मैं, अपनी बहू बेटियां ने और अपने बेटे पोत्यां ने बताऊँ। कद का पुराने हमारे बुजुर्गों का, हमारे जो छोरे थे जवान, वो भी बैठे थे, पुराने हरियाणे का, बुजुर्गां का, बेट्यां का जज्बा और जज्बात, ये इसका शीर्षक है। तो इब सुणियो बे, कुण से जज्बे और कुण से जज्बात, और क्यूकर वे खुश रहा करते। कोए साधन नहीं उनका धोरै मनोरंजन का, सिर्फ यो मनोरंजन धोरै। सुनो, देखो, एक एक बात बताऊंगी बे, कति अपनी देखी हुई, अपनी देखी हुई बताऊंगी। सुनो, ज्यूकर म्हारे बुजुर्ग बैठे हैं चार पांच, ये आजकल फर्क पड़ गया बेटे इन चीज़ां में। पहले जगह होया करती बुजुर्गां के बैठने की, चाहे किसी का भी है, 15-20 सारे बुजुर्ग एक बैठक में मिलते, सांझ ने बाहर खाट काढ़ लेते, उड़े एक बहू बेटी सारी पाणी जाया करती, ते मेरे न्यू की न्यू याद है सारी। अर तब के कहती उड़े ते चालती जब, अके देवड़ा दादा ताऊ और बैठे हैं, बहू ज्यूकर हम सिंगार सिंगार बहुआं ने पाणी लेण जाया करते बेटे कुआं पे। ये उस टाइम पर ओढ़ना पहनना होता था, और आजकल तो बेटे ठीक है। तो सुनो, तो हम जब हो जानते ना, क्योंकि कुआ बहुत दूर पड़े था, मीठा पाणी लाल डोरे तै बाहर होया करता, तो उड़े पाणी लेण जानते घणी इकट्ठी होकर, और वो सारी गीत गाण लाग जानती। तो सुनियो हरियाणे के जज्बे और जज्बात। देखो, तो वो म्हारी छोरी के कहती, जो बड़ी बड़ी म्हारी बेबे बड्डी होती, उन बहुआं ने बोली, "गाओ ये गीत, बोल दो गीत।" देख, जड़े ताईं वो दादा पावैं ना, उड़े ताईं तो बोलना है आर्यां का गीत। और जिसे उन ते लिकड़े, फिर अपनी मर्जी का गावेंगे। दे ये चीज थी। हमने हंसी भी आवे है, इसे भुंडे भुंडे गीत भी गाती हुआ, ज्यूकर भाई अपनी संस्कृति है, ब्याह शादियां के, नाचण गाण के, सारे गाया करती। पर जित म्हारे बुजुर्ग अर भाई बैठे हों, उड़े के मजाल कोई बहू बेटी इसे गीत गा दे, गा देंगी तो उड़े रोक दी जाएंगी, धमकाई जाएंगी। पर ये बेटी तो उस गाम की है, बहू तो और किते की आवे ना भाइयो, सब ने बेरा है। इब वो बहू अपना गा दें, पर आदमियां तो आगे जाके गाया करती, फिर खूब मजाक करती। ये तो शर्म लिहाज थी बेटी बहुआं ने बुजुर्गों की और अपनी हरियाणे की संस्कृति की, कि हम अपने बुजुर्गों आगे गंदे गीत नहीं गावेंगे। इब आगे सुनो, ज्यूकर भाई पांच सात बैठे हैं, हम खेत में रोटी भी ले जाया करते बे अपने बाबुआं की, काका की, हल जोड़ रहे हैं। तो भाई उस टाइम पर ट्रैक्टर प्रैक्टर थे नहीं कुछ भी। थोड़े दिन पाछे चाल्या प्रचलन, 5 साल पाछे गांव में एक ट्रैक्टर आ गया। भाई उनने ले लिया ट्रैक्टर, खेत में वो ट्रैक्टर खड़ा, अर उड़े धरती ते बाह दी ट्रैक्टर ते, ईख बोवें हल, अर दसां हल जा रे भाई, 2 किल्ले ईख बोणा। अर भाई म्हारा मोहल्ला, सारे बालक हम ईख बोण आले, उड़े रोटी आणी सबकी। के मजे थे बहू बेटियो, याद आवे जब न्यू कती लोर सी उठे। इतनी ऊंची शक्कर की बाल्टी पीतल की, देखो इतनी ऊंची, ठाडी शक्कर की बीजी, आलूआं का साग, बस यो था घणा बड्डा म्हारे तै। अर वो भी सिर्फ जीरे का छौंक, अर शक्कर नहीं है, अर तो फिर खीर है, खीर की गेल्यां सूखी शक्कर है, अर ऊपर शक्कर गेरते खीर के। अर हम के बोल्या करते जब उन्हें, म्हारी दादी अर माँ, तमने बेरा हो तो बताइयो बे, मांडे, रोटी नहीं कहेंगे उस दिन, मांडे खेत में जा है, खीर है बेबे, शक्कर रही, यो साग रह्या, अर ये मांडे, एक बाल्टी लोह की हो, चाहे क्यां की हो, वा रोटियां की भर ले जानते। उड़े सारे खेत में बैठ के खानते, अर मांडे न्यू कहते, मांडे दिए खीर शक्कर गेल पहले ला के। ये देखो तम, वो खाना था, वो असली खाना था बे। मन्ने बहुत खा रख्या, मेरे न्यू इब याद आवे वो बात। और वो इब हम आलूआं का साग बनावे हैं, के के करे हैं उसमें। देख, कित टमाटर, कित गंठे, कित सारे मसाले, अपने घरां हल्दी, नून, मिर्च, एक धनिया, आधे तो आधे धनिया होया करता, वो भी सूखा मोटा धनिया। बाकी हल्दी, नून, मिर्च और जीरे का छौंक। वो क्यों स्वाद लाग्या करता भाण भाइयो? वो आलू कामल थे, जमीन बढ़िया थी बिना खाद की, वो इतने स्वाद न्यू लाग्या करते। इब क्यों ना लागते? इब चाहे तुम कितने फंड कर लो, कत्ती ने मैं तो कदे खांती ही नहीं आलू। और पहले हम बहुत खाया करते। तो ये है हमारा हरियाणे का खाणा। और जज्बा किसा फिर भाई, खा खा रोटी, छक के खीर खा के, और फिर मंड जानते। आड़े गंडीरी धर धर भाई, बालक जाया करते बोण आले म्हारे जिसे, छोरे भी, छोरी भी। अर भाई डंग धरते, गंडीरी धर दी, एक डंग धर दी, एक गंडीरी धर दी। ये तमने म्हारे आजकल के बालकां ने थोड़ी बेरा है, ये तो म्हारे साथ क्यां ने बेरा भाइयो। याद राख लो एक आधी चीजां ने। ये कितना अच्छा टाइम था वो, कितना अच्छा खाना था। तो वह जो कर रोटी खाकर फिर बैठ गए हैं। ट्रैक्टर उड़े खड़्या एक ओड़ ने, जिसका खेत में ईख बोवे थे, हाली थे बोण आले। तो भाई बैठ के ना फिर उनने तो अपनी रोटी हजम करनी, मनोरंजन भी तो करना। आज ये सुनियो तम बात है। तो उनमें एक छोरा था तगड़ा है भाई, वो आल करया करता, आल करया करता। इस आल पे एक पहले ही तमने एक और एग्जाम्पल दे दूं। आजकल क्यां ना बेरा आल के हो है, म्हारे ने बेरा है। एक छोरे के रिश्ते आले आ गए भाई, सारी बात समझ में आ गई, अच्छा ब्योंत था। बोला, ले चौधरी साहब, म्हारी तो बात आ गई निगाह में, न्यू और बता दो, छोरा के करे? छोरा ऐसा लंबा तगड़ा हट्टा कट्टा, वो करे खाड़िया में दंगल में अपना। तो पहले न्यू ना कहा करते, अक वो जो करीब कहे हैं, कुश्ती करे है भाई, कबड्डी खेले है या अपनी रेसलिंग करे है कुछ। पहले कौन जाने था इन चीजां ने? तो बड्डे माणसां को बुझता तो न्यू कहा करते, आल करे है छोरा भाई। या बताइयो बे भाणो, किसे ने सुनी हो तो मेरे ते कमेंट में लिखियो। तो वे रिश्ते आले अपने परले भाई कने लखा के अर चुपचाप उठ लिए। तो छोरे आला बोल्या, के बात हुई? बिना राम राम दे चाल पड़े। बोल्या, जी देख, हम तो बोदे गरीब, बोदे शरीर तै, भाई बोदे माड़े हैं हम तो, बाप का छोरा करे आल, अदे जी, हम तो म्हारे बस का कोन्या। बोल्या, बैठ जाओ, सुन तो ल्यो। अक हाँ के, आल के समझ गए तम? अक आल हम तो न्यू समझ गए कि रोले करता हांडे है, कदे किसे गेल आल कर दी, उड़े लड़ पड़्या, उड़े आल कर दी। तो इतने भोले भी आदमी थे म्हारे हरियाणे में। ये बात है, बताइयो जिस भाण ने बेरा हो। म्हारे बेटो तमने कोनी बेरा है, जो कदे तो बाहर लिकड़ रहे, उनने नहीं जाने, पर थारी माँ दादी तो बताती होंगी, जिसका सै दादी घर में माँ, वो तो बताती होंगी ना। या तो थी वा आल, छोरा तो खाड़े में जा रोज, अर भाई उन आल ला ली न्यू, अक ना म्हारे तो इसकी आल ना उठे। तो यो तो इस आल पै आ गया बात। तै मैं वो के बताऊँ थी, जब खेत में बैठे वो जो छोरा हाल करे था, वो न्यू बोला, बोला, "अरे काका, एक बाल्टी दूध खड़ा खड़ा पी जाऊँ, 5-6 किलो तो होएगा उसमें, चार होगा, खड़ा खड़ा पी जाया करूँ मैं तो। एक टाइम का मेरा सारा दूध वो मेरा है। अरे चूरमा, चूरमे में घी में पिचकारी नहीं लाग ले, इतना चूरमा नहीं मान्या करते बेबे। ले बे, हमने तो इतना चूरमा बना रख्या है, सासरा में चूरमा ल्याया करते, आड़े ते भी चूरमा दे के भेज्या करते। जिसके बड्डे कुणबे होते, उनका चूरमा पीर आले धरते, सासरे आल्यां का। म्हारी माँ वो डोढ रोटी पुआ जानती अर हम उखळ में गेरे जानते, उखळ में कुटते। इब जो कर आजकल के दिन है, जळ जे हाथ, उखळ में कुट कुट में गुड़, गुड़ में कोई खांड बूरा नहीं, ये बहुत पाछे चाली है। अर बे वो पिंड बोल रहे, फिर उनने दो इतने मोटे मोटे पिंड बना देते यो, वो जिसे ये मुगदर बोल्या कर मूसल से, ये तो हो गए म्हारे ल्याण के। तो छोरा बोल्या, "गिच चूरमा खा के आ रहा हूँ, आधी बाल्टी पानी ना दूध पी के आ रहा हूँ।" बोला, "अच्छा रे, क्यों बोर मारन लाग रहा है?" वो काका बोला, बोला, "काका, झूठ ना है, अजमाइश लिए।" बोला, "अच्छा, कहाँ चलता है? इसा सै, चली ट्रैक्टर ना चला दे तू।" न्यू थे पहले आदमी, ये है वो जज्बे अर जज्बात है। बोले, "साले ट्रैक्टर ने खींच दे तू।" भाई, छोरा ट्रैक्टर ने ना खींचे, तो जितनी खुराक उसने बताई है, वा कित गई। बस छोरे ने भी चाला पाड़ दिया भाई, घाल के जेवड़ा उसके में, वो आगे जो स्टेरिंग हो है, उसमें जेवड़्यां ने के बोल्या करते पहले, जेवड़े तो होया करें छोटे मोटे, बंधान, बंधान होया करते ही इतने मोटे, किसे किसे गामां में उसने बर्री भी बोल्या करते। और आगे होया करते उनका लाकड़ी की कोली, पोली बोल दो चाहे कोली बोल दो, पकड़न की न्यू। वो छोरे ने ट्रैक्टर में वा बंधान घाल, और भाई छोरे ने ट्रैक्टर खींच दिया। भाई काका का तो उड़े बोला, "मान गए बेटे, मान गए।" उड़े और जश्न मना दिया, अक रै मन्नै तो वही कही थी। एक तो यो जज्बा अर जज्बात है, इब अगला सुनो। इब पांच चार बुजुर्ग बैठे हैं और बालकां न जवानां न और के साधन था, कोई टीवी ना भाई, कोई फोन ना, किते सिनेमे देखने ना, नाम भी ना लेने दें। कुछ गामां में ये सांग वांग होया करते, बहुतां में ये भी नहीं होण दिया करते, आर्य समाजी गामां में। तो कोई कोई लोगों में सांग देखण चले जाया करते। और सांग भी सब है, राजाओं महाराजाओं की कथा के ऊपर सांग होया करता। लुगाइयां का कोई मतलब नहीं होया करता। लो छोरे लत्ते पहरा दिया करते लुगाइयां के। ये चीज थी पहले हमारे हरियाणे में, कदे लुगाई तख्त पे नहीं नाची। बता दो बे मेरी बड्डी भाणो, किसे ने बेरा होता है। मन्ने भी बहुत देखे हैं, म्हारी दादी भी बताया करती, म्हारे भी। आज हमारे हरियाणे का के नाश हो रहा है। लोग तै तख्तां धोरै बैठ के न्यू मुंह पाट टेक के लुगाई ने देखे हैं, अर लुगाई तख्त पर नाचे है। नहीं नाचती हो तो बता दियो, न्यू तमने मैं भूंडी लागूंगी भी ये बात कहती। और वो उसी कमेंट करेंगी फिर, जिनमें दिमाग का भोडा भी नहीं है, सोच नहीं है कुछ भी अच्छी आगे की। कूदे है ना आज लुगाई तख्तां पे, बता दो, नहीं कूदती हो तै। छोरे नहीं कूदते, लुगाई कूदे हैं। और अश्लील से अश्लील शब्द बोलती हैं और लोग चिल्ली मारे हैं। तो वह उनकी किसी की बहू बेटी नहीं है, तो डूब के मर जाओ आज का टाइम। मन्ने तो ये इस फोन फाना में देख्या है, मैं तो शर्म तै मर जाऊं न देख के, के एक्टिंग करे हैं वह। पैसा इतना जरूरी है, अक अपना म्हारा हरियाणा इतना शुद्ध, स्वच्छ, साफ, सोच बढ़िया, उस हरियाणे में ये चीज हो रही है। कीर्तना में जाओ, कीर्तन ये होया करें, बताओ बे भाणो, कीर्तना में परमपिता परमेश्वर ने याद करया करें। चलो भाई, थोड़ी देर उड़े, आज तो अपना एक दो घंटा उसमें ध्यान चित लावेंगे। उड़े कुर्ते ठा ठा नाचे हैं बेबे, वो अपना पेट दिखावे हैं। औरत का तो असली सुंदरता ही, ले बे मेरी बाहणो, बेरा सब नै है, औरत की सुंदरता ढके हुए शरीर में सबसे अलग दिखाई देगी। क्यों? क्योंकि वो ढक्या हुआ है और उसमें थोड़ा सा दिख्या चेहरा, वो कितना सुंदर लागेगा। मेरे भाई बेटो सब बताइयो, अर जो हमेशा ही नंगा रहेगा आदमी, उसकी के सुंदरता बताओ? जिसका थोबड़ा 24 घंटे न्यूए पड़्या रहे। इबे, अच्छा, इब यो तो हो लिया, इब अगला सुनो जज्बा हरियाणा, जो जिस पर मेरा शीर्षक है। उड़ै भाई बहू जा है पाणी भरणे, पहले की बात है ये। जो बहू आई है, ज्यूकर मुँह दिखाई घालण जा है, उड़ै देख आई, को ना जाण पाई तो वा न्यू कह देगी, ले बे कदे कुएं जोहड़ पे देखूंगी। हर बहू का, अरे हर बहू का, हर लुगाई, हर बेटी, नणंद, भाभी, जो भी कुछ लाओ, सारी न्यू, ए ज्यूकर बेटी न बहू, यो पर्दा है बहू का। तो छोरी उड़ै तै आवै है भाजी, ए भाभी मुँह देखूंगी, ए भाभी मुँह दिखाइए। तो जब उसका पर्दा न्यू उठावै है वा, ये हमारे हरियाणे के संस्कार हैं, इसको कुरीति मत कहो। क्यों? इब जब एक तो वा न्यू मुँह खुला चाल रही है आजकल, सै कोई उनका मुँह देखण आला? कोई न्यू कहणी है आज के जमाने में, ए मैं फलाणे की बहू का मुँह देखूंगी। आजकल मुँह भी दिखाई घालण नहीं जाती लुगाई। क्यों ना जा, मैं अड़ै गाम में हूँ बच्चो, मेरी बाहणो, गाम में ही एक दो ब्याह हुए थे, के बोली, मैं कहा, मुँह दिखाई घालण कद चालोगी? बोल्या, घाल आवेंगे, के मुँह देखणा है, दो दिन पाछे उघाड़ी ए ना हांडेगी। ये है आज, बड़ी बुजुर्ग कहें ये, इब दो दिन पाछे बाड़ सा मुँह पाड़े ना हांडेगी, क्यूकरे देखियो। ये संस्कृति थी हमारी, जब बहू का मुँह देख्या करते, देखते के साथ लुगाई न्यू करती, ये गेर दे पर्दा तले नै, कदे टोक ना लाग जा। अर हमारे हरियाणे में खासियत थी ये भाई, म्हारे छोरे भी हांडी, अर म्हारी छोरी भी हांडी, अर म्हारी बहू आंती वो भी हांडी भाई। इतनी कमेरी, सॉलिड शरीर, अच्छा खाणा, अच्छे काम करना सारे। इब एक बात कहूँगी, सब कै छो उठेगा, पर वा बात है कड़वी है, पर सै साची। इब गाम में आ लो, म्हारे गाम में आ रही हूँ, शहर में तो बेरा ए है, कोई औरत घर के काम करके खुश नहीं। बता दो बे मेरी बहना, खुश होता कोई? कोई भी। और जब वो शरीर थुल थुल हो जाए हैं, खाणा बाहर का आवे है, आप खाणा नहीं बनाना, और वो खा खा के फिर के करे हैं, पार्कां में जा जा देही तोड़े हैं उड़े। नहीं हो तो बता दो, उड़े इतनी देही तोड़े हैं, एक्सरसाइजा करें, हर के न के करें। तुम अपने घर में झाड़ू पोछे ला लो ना, अपने लत्ते धो धो निचोड़ो, अपने हाथां तै अपने जितने काम करोगी, क्यूकर मांस फूल जाएगा शरीर पे? बताओ। ये है वो हरियाणा बदलाव। इब अगला जज्बा जज्बात सुनो। चार बैठे हैं, तो एक बूढ़ा भाई न्यू कह रहा है, बुजुर्ग म्हारा, अरे छोरेओ, तम के हो? थारा जोड़ था ना मैं, जब तो भाई मैं 1 किलो घी तो मेरा तीसरे दूसरे दिन था, 1 किलो घी। फिर कई दिन ने फराम, चाहे मन्ने माड़ा मिलो खाण ने, पर वो मेरी पूर्ति होगी। तो छोरा के बोल्या, बोल्या, दादा, जाण दे ने, क्यों गप मारे है? बोल्या, अच्छा रे, इब बूझेगा कहाँ? इब तो मन्ने एक की कही है, मैं दो भी पी जा। बोले, हाँ, हाँ के, जा लिया, ओड़ लागी भाई। ये थे म्हारे उड़े मनोरंजन, सच्ची बता रही हूँ। और मन्ने तो लुगाई देख रखी है पींती, मैं भी बताऊंगी वा। वो बोल्या, वो बूढ़ा दादा, जा रे, लिया 2 किलो घी, पर घी ल्याणा छोरे ने अपने घर तै। ये भी सोचियो, इतने दिल भी थे लुगाइयां धोरे। ये पा जाएगा किसी के घर छटाक घी देसी, अपने घर का बिनोलियां का, चण्यां का घी। इतना घी काढ़्या करती तड़के मक्खन लुगाई, म्हारी माँ दादी। अर इब तरसो हो सारी, पिज्जे खाए जाओ, इब तै बर्गर पिज्जे खाओ, चाउमीन खाओ, अर फिर पार्कां में देही तोड़ो। तो सुनो फिर, वो गया घरां छोरा, इब न्यू क्यूकर हटे, बात पक्की होया करती। बोला, ले दादा, यू आया, 2 किलो की पीपी भरा ल्याया अपनी माँ धोरे पट देसी ने, अर 10 माणसां के बिचाले भी पीपी में गिलास भरे, चरड़ दे तार जा। ये सच बता रही हूँ, 2 किलो घी नै म्हारा वो बुजुर्ग फट दे ही पी गया, यो तो यो पी गया। फेर न्यू सोच लो, तम न्यू कह दिया करते ना कोई आदमी, अरे थारे टाइम पै हम धान्यां नै कूद जाया करते। धान्य के हो हैं? रजबाए भी बोले हैं, जो नहरां तै छोटे धान्य खेतां में कै जा। बोला, ले इसा सै तो तू धान्य नै कूद के दिखा दे, इतनी बोर मार रहा। बोला, अरे छोरे रहण दे, मैं ही कर दूंगा इस काम नै। और बोला, के बोले, धाना कूदूंगा तो के ल्याओगा? बोला, जितना हलवा खा। और पहले ही इतना हलवा खा जाया करते माणस। म्हारे अनपढ़ बुजुर्ग जो मेहनती थे, वे न्यू कहा करते, कसावट। कसावट के हुआ? बोला, रे कसावट हलवा खा गया फलाणा। कस्सी पे जितना आवे, कस्सी का आगा हो ना जो, उस पे जितना हलवा आवे, इतना इतना हलवा आदमी खा जाया करते। बान तेला में भी देख रखे मन्नै। और मेरी बहनों, एक और बता के बंद करूँ हूँ, सारा तो बताया नहीं जा करता ना। एक दिन एक मेरी गेल छोरी पढ़्या करती, जेबीटी करे थी, ब्याही थी आई थी वा, और मैं ब्याही हुई नहीं थी। एक वा अपने सासरे तै जाया करती, मैं अपने पीहर तै। उसकी सासू की और उसकी कुछ कह कहते तय होगी भाई। वो म्हारा भाई था फौज में। अगर इसी सै तै तो न्यू कर दे तै न्यू कर दूँ मैं, उनकी न्यू चाल पड़ी। वा बोली सासू, वा झालरे पर रोला, झालरा मेरा घाल्या तनै, इब इसका क्यूकर घाल देगी मेरा दुराणी के? न्यू बोली, चाल, दोनुआं में तै झालरा उसका जो 1 किलो घी पी जा। दे सुनो ए, ये लुगाई की बात है सच, मन्नै देख्या होया। उसने दूसरी तै तो पिया नहीं गया, या जो मैं मेरी गेल उड़ै कोर्स करे थी जेबीटी, वा चढ़ागी भाई। अर मन्नै उसके घर आण दे इतने, तड़के की बात रही है, क्योंकि हम कट्ठी जाया करते। तो म्हारा उड़े करा, मैं गई, तो वा, मखा ताई कित सै, उसनै खंदा दे, वा रोवै है। न्यू बोली, 1 किलो घी पी रही है, आज कित ले जाएगी उसनै? अर वा उठ के बोली, जाएंगी, जाएंगी क्यों ना? पर उसने न्यू करया, था तो उसका नशा, पहली बार पिया था, पर जवान तगड़ी थी खूब, बालक नहीं हो लिए थे। पर उसने चक्कर से तो आवे थे। सहज दे ही मेरे कान में बोली, या तो मन्नै बैठा ले चाल ना, मैं बैठ पाछे। मैं खींच लेगी भाई उसने। 4-5 कोस पड़े था वो गाम में, साइकिलां पर हम जाया करते। भाई वा जांते उड़ै पड़ गई। उसने म्हारा जो टीचर था उसतै कह दी, जी आज इसने कुछ मत कहियो, सेर घी पी रही है, अर जै ध्यान में आएगी ना तो आज सारा नै भर देगी गेर के नै। तो इसे इसे काम हरियाणे में हमने खुद देखे हैं। हम रे खुद ही अपनी के बतावें, कितना ही घी हो, न्यू खा जा, वो एक काम दे रहा है वे। मलाइयां नै तार तार हम इसे खा करते, इतनी मोटी मलाई दे न्यू, इतनी मोटी, हाथ लानते सारी आंती बाहर, रोटी पर टेकते लाल लाल चुगरदे तै घी लिकड़ता। ये चीजें खा रखी है हमने। वा माड़ी बहुत जान रह रही है, पर कद ताईं रहेगी वा? तो मेरे भाण भाइयों, हरियाणे का जज्बा कौन सा? अगर मैं न्यू कर दूँ तो करके दिखा, तू सेर घी पी के दिखा। बारे भरे रहा करते मेरे बेटे भाणो म्हारे घी के, बारे माटी के, जिन्हें तम मटके बोलो, वो चिकने होया करते। न्यू बड्डे बड्डे चमचे पीतल के उनके मारा करते। हम न्यू घालते, शक्कर में घाल लिया, दलिए में घाल लिया, इतने इतने घी खा रखे हैं भाई हमने। पर मैं इब न्यू बताई है कि वो म्हारा हरियाणा था। इब यू के हरियाणा रे, वो दो बूढ़े बतलाते जा, 2-3 दिन हो गए, वा मेरा बात याद ना रही। बोला, रे किसा टाइम आया रे, रे बालक रोटी खाण होटल में जा हैं, सुनियो, रे कुणबा रोटी खाण होटल में जा। और भाइयो, वो शब्द तै के कहूँ, बोला, जो बाहर घूम्या करते, रोटी घरां खाया करते, इब रोटी बाहर खा के आवे हैं, घूमे घरां हैं। समझ में आगी ना इत्ते? कह दियो तो के लेने आवे बेटे। बे मेरे सब भाण भाइयां ने, मेरे बेटा ने, सब ने राम राम। और काल बताऊंगी जो कुछ इसी चीजें थी, कितना प्रेम मिलाप था हरियाणे में। तो बे बहू बेटियों, सब ने ढेर सारा आशीर्वाद। मेरी बेटियों, बताइयो, ये हमारे टाइम की बात है, याद आवे बेटी, हम के के खाया करते, म्हारे न्यू याद आवे। तम तो किते साग बनाओ, पनीर चाहिए, मटर पनीर। हमने मेसी रोटी नून की। आजकल के मौसम में एक बै पो दिया करते कटोरदान भर के, दो रोटी ठाई, एक अचार की फाड़ धरी आम की, बस वो ही घल्या करता। नींबू तो बिरला। अर भाई, मौका देखते ही माँ किस किस कै धरे भाई नरे बाळक, हम लुकमा मळाई धर लिया करते। जब माँ के कहती, अक आए, आज किसने हाथ मार्या है कढ़ावणी में? कोई नी चुसके। जब न्यू है ना, एक या कहावत भी है, फिर उन्होंने कहा करना, ये कहावत हरियाणे की। जब वा के बोली, देख कर न बोली, "बूरी बिना बाड़ कुण चरे छोरियो?" वा बूरी में भाई, अक इतनी ठांती तो वा सारी उठती, कई बार तो डरती की घणी ए धर लेती भाई। तो ये म्हारा खाणा था, मलाई। आज कोई दूध छान छान, मेरी बेटियो, थारे बाळक दूध छान छान के पीवे हैं, एक के फायदा है थारा? हम और भी मलाई ठा के गेर लेते दूध में, जब स्वाद लगता। तो बस मैं लंबा हो गया बे, और काल बताऊंगी। मेरी बहू बेटियो, बताइयो बेटी, राजी होके बताइयो। ये थारे बुजुर्गां का हरियाणा बताया मन्ने। छोरे न्यू तरारे में आके जब गाड़ी ने खींच देते, ट्रैक्टर ने खींच देते, ये चीजें थी म्हारे। इब ये कहाँ है बेटी? कोई खेती नहीं करता आप तै। सारे सारे दिन हमने लामणी कर राखी है, सारे सारे दिन। रोटी रोटी खाण की फुर्सत मिलती, भाज लो, भाज लो, के रख के कीले काट्या करते। अर आज मैं घाम में लिकड़ूं, मन्ने इब चक्कर आ जा, पर मेरी तो बेटे उम्र हो रही है इब। भीतर में जोश वो है रहा है, जाणू यू काम कर ले, यू भी तोहे कर ले। ये है बात बेटे। सदा सुखी रहो भाई, मेरे बाहण भाइयो और बहू बेटियो। बच्चों, खाओ शुद्ध। अगर शरीर स्वस्थ निरोग रखना है तो, जीना है तो बस।